कराची समेत सॼे सिंध में मोटर साइकिल डबल सवारीअ ते पाबंदी लागू कई वई एस एस यू जी रिपोटर नबी बश ख़ासकेली मूजिब सिंध हुकूमत मुरमल हराम जे मौक़े ते कंहिं बि अणवणंदड़ वाक़े खां बचण अमूनमान जी सूरत हाल बरक़रार रखण लाइ मोटर साइकिल जी ॿियलु सवारीअ पाबंदी लॻाए छॾी सूबाई घरु खाते पारां नोटिफिकेशन बि जारी कयो वियो आहे जंहिं कराची समेत सॼे सिंध में मोटर साइकिल डबल सवारीअ ते फ़ौरी पाबंदी लागू कई वई नोटिफिकेशन मूजिबि डबल सवारीअ ते पाबंदी औरतुनि ॿारहंनि सालनि खां घटि उमिरि जे सहा काफ़ियुनि कानून लागू कंदड़ इदारनि जे अहिलकारनि ऐं बुज़ुर्ग शहरुनि ते न हूंदी नोटिफिकेशन मूजिब पाबंदी पंज अगस्त खां ॾह अगस्त राति ॿारहं वॻे ताईं लाॻू हूंदी नाज़रीन तव्हां ख़बरूं ॿुधियूं वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो एस एस न्यूज़ वेब चैनल असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा